Buono. Coronare molle, coere de bosco da delle colle, canta camalo puta curcota caro gunja suda roto curta capalamenta andalo tace jevana jamedar vollo ranandu kurrando lo tokidere se pavani to marga yetto uso tandaru kane kinu gowata pundo wata koi masdala kunto sukaralo lero wadalani solle te kuruna ni molle te coinja te poskote gilli kulle coinja te pure genu vituna kalle sota kane lele punja mangorusu molle chichi cola coca-cola coca-cola cola lime cola Mai? Pai? तुम्ही कोण येतात? सेकंड हँड देखून चालवता आणि सेकंड हँड नांदू 10 नावा देखून चालवता सॉरी 10 नावा विचारी इथे आधी किसिंग पुढे नाही आमच्या पोटात भूक लागल्या आमच्या लागी पैसो भीक मागतेली म्हणून जाल्यार पुताक लॉन करतेली न्हय आमच्या पुताक आमी भीक मागल्यार पुताक लॉन जातली आमी उपाय ताच्या लागीं वचून 100 रुपया मागवला पयस मेळाय सोय जालो आयज घराक मेळटे तूं हो केदा पियो आनी किरो हारी गव्हर्मेंट एसो गव्हर्मेंटा सिरीसी रावल्या न्हू ते बिला म्हणजे तूं बिया हांव बी न्हू तूं बी ना बरे तूं बी ना हांव बी ना आमी पिता हांव पिता येवो आनी आमची रिवर्स कित्याक मात्र कित्याक रे फळफळे मुलू मोड माता कितें गव्हर्मेंट पिला येता जे तुम्ही कितें बरें करूंक सोदतात आयजूच करात दुसऱ्याक बरें कितें दिवंक सोदतात आयजूच दियात दुसऱ्याक कितें बरें सांगूंक सोदतात आयजूच सांगात फाल्यां रावं नाका कित्याक तुमच्यान कोणाचेरूय सांगूंक जाता की तुमचे फाल्यां उद्या केले